यजामहे सुगन्धं पुष्टिवर्धनं उर्वारुकमेव वन्दनाम् मृत्योर्मुच्यमामृताम् त्र्यम्बकं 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 यजामहे सुगन्धं पुष्टिवर्धनं उर्वारुकमेव वन्दनाम् मृत्योर्मुच्यमामृताम् कुमारावङ्गे परब्रह्मणे नमो नमः विभूतियां धारयामि गन्धद्वारां नित्यपुष्टिं करिष्यतीम् ईश्वरीं सर्वभूतानां कार्योपये श्रियं मर्यादसम्भूतं सुगन्धं विमुक्तानां चन्दनं समर्पयामि कुमारावङ्गे पुरस्मादेवता परब्रह्मणे नमो नमः दिव्यश्रीचन्दनं समर्पयामि तस्संयोरा वृणीमहि गातुं यज्ञाय गातुं यज्ञपतिः दैवी स्वस्ति वस्तुनः स्वस्तिर्मानुषेभ्यः वोद्भञ्जयादवेदगं तन्नो अस्तु द्यपते चिन्तुष्पतिये नमो नमः ॐ श्यान्तिः ॐ त्रिधरं त्रिगुणाकारं त्रिनेत्रं त्रिजन्मपापसंहारं व्याकपिलध्वंसवात्परं कुमारावङ्गे पुरस्मादेवता परब्रह्मणे नमो नमः ओम कुमारावङ्गे पुरस्मादेवता परब्रह्मणे नमो नमः ओम निद्रपतये नमः ओम निद्रपदान्तकाय नमः ओम ओद्भाय नमः ओम ओद्भलिङ्गाय नमः ओम हिरण्याय नमः ओम हिरण्यलिङ्गाय नमः ओम सुवर्णाय नमः ओम सुवर्णलिङ्गाय नमः ओम दिव्याय नमः ओम दिव्यलिङ्गाय नमः ओम ज्वराय नमः ओम ज्वरलिङ्गाय नमः ओम आत्माय नमः ओम आत्मलिंगाय नमः ओम परमाय नमः ओम परमलिंगाय नमः ओम शिवाय नमः ओम शिवलिंगाय नमः ओम यातस्वामस्तु सर्वलिंगोद्भवस्थाय नमः नानाविध परिमलपत्रपुष्पाक्षते पूजयामि धूपमाग्रापयामि कुमारावङ्गे पुरस्मादेवता परब्रह्मणे नमो नमः Dia pada